बादल देखुचु बादल का पार होची ओ भाई साहब मजा बादल देखा फाइनाली पहुंची गले खाली मेघ मेघ भितर अच्छे टोटाल मेघ भितर ही अच्छे
बादल बादल रे भाई साहब देखिए ओ भाई घोड़ा घोड़ा एते दिन है जगह केमती लुचिकी थिला मो आखि सामने खाली मेघ ही मेघ बे किसी नहीं এইটা हाँ पानी के सीरियसली आम जब पहुँची जा जब पानी नथिबो भाई हार्ड हो डेम ही नथिबो तो आहरी हार्ड हो ऑलमोस्ट जंगल भीतर पशि गले ओ भाई बड़ा हार्ड हार्ड बहुत हार्ड जगाटा सॉलिड है पैसा बसुन जगाटा सीरियसली चल ऊपर को ऊपर को ऊपर को चल ऊपर को चल এইটা তো ଦେଖିବା ବୋଲି ଆମେ ଏତେ ବେଳୁ ଆସିଥିଲେ ଭାଇ चलो उल्लैबा जगह ठिकाना तो खोजी खोजी पाईगली किंतु जगहटा भल भी लगला सब किसी ठीक ठाक है वर्षाटा बाकी आज जी मारदेला पूरा सब बेकार करदेला भाभी थे टाइम स्पेंड करवा दिन बेले आसवा वीडियो फिडियो बनैबा मजा मस्ती करवा बाकी बोटिंग पे चलेबा ना कि बोट हला जदि कर ताले चलेबा आ व्यवस्था कर हला मोहन बाबू को कह हला तापर व्यवस्था करबा आ ओ भाई साहब हेची बढ़िया
ନେ ଧର ନା ମୋର ବନା चलो आगा रोड हाँ लागिला बरा पानी माड़ी आसो पानी गरम अछि बे पानी तो माड़ी के आसो पानी पूरा गरम अछि सॉलिड अछि मु हाथ गाड़ी धुए मो हाथ को पूरा गरम ठंडा हो जाती शीत भी लगुच भिजिकी आइले वर्षा मारदेला तुम की भाषा रे गीतटा बाजुछि टिके कह ना कॉपीराइट पड़बनी तो एरा हला सांताली भाषा से मु भी जाने नी तो सांताली भाषा मु जाने हां की गीतटा बाजुछि गीतटा टिके कह मते भी तो इच्छा होतला टिके गाधेई गुधा पड़ीबी घर को केमती का जीवा से कथा चिंता कर बाकी देखी देबू की देखू ए पहाड़टा की ହେଇଛି बे मेघवा केमती जाउची झकास लाଗୁଛି से जगह कोड़ा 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 एबे जीवा अंधार रे की करबा बे बाग वाले मरि पूरा से पड़े केम जगहटा ठीक थिला हां जे बाकी होची आउ टिके माने समय दरकार थिला जगहटा आगे बोलते आज एतकी बोलले बोलले आउ दिने केबे आसवा बोलते बोलले भाग्यर लेखा नथिला बोले आपको देखो तो केमती कला देखा जाय हां आगरे देखो केमती कला देखा जाय पूरा से डर लागो छिबे सीरियसली पूरा तमे पूरा कोर जंगल न पूरा हां पूरा तमे पूरा घाटी रो पूरा घाटी जाई जल्दी सोना के मिली गला आज कहूँ सामने किए जब सोना मिटी गला चटनी तो आरब नले आमर आम एपटे आसते एपटे आसते बुले दे से पड़े जगह बोल नेक्स्ट टाइम जब भी ये जगह को आसी हां कार रे दुई चकिया रे जदी आसीबा नेक्स्ट टाइम पूरा खरा दिन देखि आसीबा और वर्षा दिन देखि तो बोले तो भाई माने डाकू छ दिले रते मो भाई माने साउंड करते सुनिल भाई के साउंड करते सुनिबा ओ साला जत्ते पक्षी जाउछी ना सेते और मजा लागो सेते बढ़िया लागो घोड़ा घोड़ा एपटे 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 हां एपटे एपटे अरे फोटो परे उठेबा एपटे हां चल जत्ते पाछे पाछे जाउछे सेते बढ़िया लागो पूरा पिकनिक करते बढ़िया है जगहटा हां
ହୁଁ ସେଟା କି ଭାବୁଛୁ ଧୂଆଁ ଉଠୁଛି ପୁରା ମେଘଟା ବି ପୁରା ବାଦଲ ସେପଟେ ନେଇକି ଯା ସେପଟେଟା ଦେଖା ଏଇଟା ଦେଖ ପୁରା ଏଟା ଧୂଆଁ ଉଠୁନି ବେ, ବାଦଲଟା ପୁରା ସେପଟେ ଯା ଏଇପଟେ ଯା ଆଉ ଟିକେ ଏଇପଟେ ପଳେଇ ଯା ସେପଟେ ଯାଇକି ସେପଟେ ଆଉ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓ ଏଠି ପିକନିକ୍ କରତେ ଆସିଥିଲେ ଆସିଥିଲୁ ଆସିଥିଲେ ଆସିଥିଲା ଆଉ ଯେଇଠି ଜାଗା ମିଳିବ ଲୋକ ପିକନିକ୍ ହିଁ କରିବେ ପିକନିକ୍ କରିବା ଛଡ଼ା ଆଉ ବଢ଼ିଆ ହିଁ ସୁଲସୁଲିଆ ହବାଟା ଦେଲା ଦେଖିଲୁ ନା ହଁ ଏ ପାଣିଟା ଯେ ଗରମ ହେଇକି ଅଛି ନା ପୁରା ଗରମ ହବାଟା ଆସୁଛି ତ ପୁରା ଦେହଟା ଉପରେ ଶୀତେଇ ହେଇଯିବ ଆମେ ତ ଭିଜି ଯାଇଛେ ନା ଥଣ୍ଡା ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ସେପଟଟା ଦେଖା ଓହୋ ଭାଇ ବଢ଼ିଆ ଓହୋ ମନେ ପଡ଼ିବ ବାଳ ନେକ୍ସଟ ଟାଇମ୍ ଯେତେବେଳେ ଆସିବା କି ଅବସ୍ଥାରେ ଆସିଥିଲେ ହଁ ଆଁ? ହଁ କି ଭାଷାରେ କଥା ହଉଛୁ? କି ଭାଷାରେ ଏଇଠି ତୋର ଗୋଟେ ଭାଇ ଅଛି ଏଇ ପାଖାପାଖି ବାଇ ଆଉ ଦିନେ କେବେ ଆସିବା ଖରାଦିନ ଦେଖିକି ଆଜି ଆମ ଭାଗ୍ୟ ଖରାପ ଥିଲା ସେଥିପାଇଁ ବର୍ଷା ହେଇଗଲା ଭାଗ୍ୟ ଭଲକୁ ଗଲାବେଳେ ବର୍ଷା ନହଉ ଆଜି ବିଶ୍ୱକର୍ମା ଠାକୁରକୁ ମୁଁ ଭଲସେ ଡାକିନି ସେଥିପାଇଁ ବୋଧେ ହଁ। ବର୍ଷା ହେଇଗଲା ହେଇଯାଏ ଆଉ ଆଜି ତାହେଲେ ଲେମ୍ବୁ ଚପେଇନ ଗାଡ଼ି ଚକ ତଳେ ରଖ ଚାପି ଦେ ଭାଇ ଦେଖିକି ଆଏ ହଁ ମାଟି ରଖି ଗାଡ଼ି ଦବି ଗଲାଣି ବେ ହଁ ଜାଗାଟା ଭଲ ଥିଲା ବାକି ହାତରେ ଟିକେ ସମୟ ରଖିକି ଆସିବାର ଥିଲା ଯୋଉ ପିରିଆ ପଳେଇ ଆସିଲେ ହାତରେ ଟିକେ ସମୟ ରହିଲାନି ସେଠି ଆମେ ରହିଗଲା ବର୍ଷାଟା କି କରିବୁ ବର୍ଷାଟା ବି ହଉଛି ଆଉ ଶଳା ସବୁଠୁ ବେଶୀ ସେ ନ୍ୟୁଜ୍ ବାଲା ମାନଙ୍କୁ ମାରିବା ଦରକାର ବର୍ଷା ହବନି ପରା ଛାଡ଼ିଯିବ ଦେଖିବାକୁ ବର୍ଷା ହଉଛି ଦରିଆରୁ ଏଇ ପାହାଡ଼ଟା ଭଲ ଲାଗେ ଫୋନ୍ଟା ଏତେ ଲାଇଟ୍ କ୍ୟାପଚର୍ କରୁଛି ସେଇଟା ହିଁ ବହୁତ ବଡ଼ କଥା ଛାଡ଼ ପଳେଇବା ବହୁତ ହେଲା ଭିଡ଼ିଓ ବହୁତ ହେଲା ବୁଲା ସବୁ କିଛି ଟିକେ ଟିକେ ହେଇଗଲା ଯାହା ମଜା ଲାଗିଲା